हिकिड़े बदनसीब पीउ जो पंहिंजे विछड़ी वियल मासूम धीउ ॾे उदास ख़त। लेखक अमर राय सिंह राजपूत। मोर पंख जड़ी मुंहिंजी धीअड़ी, तूं मूंखां विसरी छो नथी। आउं तोखे विसारणु चाहियां थो, पर तूं पल भर नथी विसरी। मानी खावां थो त निड़ीअ में अटकियो पवीं थी। सुम्हां थो त निंड में ख्वाब बणिजो पवीं थी। हलां थो त विख विख में विछड़ी पवीं थी बजड़ा। तुंहिंजी यादि मूंखे बर्बादु करे वक़्त खां अॻु मारे विझंदी। ऐं वञा त केॾांहुं वञा, तुंहिंजियूं सारोड़ियूं साह खणनि नथियूं ॾियनि। तुंहिंजी मासूम सूरत मिहोगी मुंद में अॼु वरी मुंहिंजे अखियुनि में ॻोढ़ो बणिजी तरी आई आहे। ऐं उन ॻोढ़े जे दरिया में ॿुॾी वियो आहियां। निमा शाम जो वेलो आहे, पखी पंहिंजे वाहिरनि ॾे वञी रहिया आहिनि। माल वथाणनि ॾे वरियो आहे। आसमान ते बादल आहिनि। ॻोठ जे रेले में ॿियनि जा ॿारड़ा रांदि कनि पिया, पर मुंहिंजी गुरड़ी तूं ॻोल्ही बि नथी लभी। मुंहिंजो बदनसीब अखियूं तोखे ॻोल्हे ॻोल्हे हाणे थकी पियूं आहिनि। तूं उन्हनि रांदि कंदड़ ॿारनि ऐं आसमान जे तारनि में किथे बि नाहीं। ॿुधाए तूं किथे हूंदीअं, हिते को बि तुंहिंजो ॾसु नथो ॾिए। गुलनि ऐं फुलनि खां फुटरी मुंहिंजी गुरड़ी, तूं अलाए कहिड़े सितारे ॾांहुं हली वई आहीं। ॻोठ जे ॿियनि ॿारनि जूं ॿोलियूं ॿुधी मुंहिंजा कन तुंहिंजे टहिकड़नि खे कनाइण लाइ तरसनि था। काश किथां अची हिकिड़ो भेरो ई सही, हिकिड़ो त टहिक ॾेई वञी हा। हिकिड़ो भेरो अचु, मूंखे बाबा चई सॾु कर, ताऊं मोह शुक्रिया थो थियां। चरी औलाद माइटनि खां मोए बि नाहे विसरंदो। आउं तुंहिंजा जीअरो आहियां ऐं तुंहिंजे मौत जो अज़ाब भोॻियां पियो। हिन वक़्तु मुंहिंजी नज़र उन निम जे वण ते पई आहे, जंहिंजी वॾी टार में तूं नंढड़ी लोॾ ॿधी लुॾंदी हुई। तॾहिं जॾहिं वतन में वरसाड़ो ईंदो हो, तरायूं तार थी जल हिलोला ॾींदियूं हुयूं। निम जे उन टार में तुंहिंजे ॿधल लोॾ जूं ॻाठूं अॼु बि नज़र अची रहियूं आहिनि। पर न तूं नज़र अची थी, न तुंहिंजी लोॾ। तुंहिंजी लोॾ खां सवाइ निम जूं ॿाहूं ॿुटियूं लॻनि थियूं। ईअं लॻे थो ॼण निम जो वण विधवा थी वियो हुजे। अॼु बि को ॿार उन टार में लोॾ ॿधी लुॾे थो त मुंहिंजो हाम तुंहिंजी यादि जे सिंधूअ में ॿुॾे थो। आउं हिन वक़्तु उन ॼार जे भरिसां गुज़रियो आहियां, जंहिंजा पेरूं तोखे पसंदि हूंदा हुआ। उन ॼार में तुंहिंजे अखियुनि जहिड़ा पेरूं अॼु बि बीठा आहिनि, पर तूं न आहीं त पोइ पेरूं कंहिं लाइ चूंडियां। ही तो जहिड़ा मिठा पेरूं तोखां सवाइ निड़ीअ में नांग वांगुरु ॾेंगे विझंदा। मुंहिंजा ॿचिड़ा, मूंखे ख़बर आहे। हाणे तूं हुन ॼार जा पेरूं कॾहिं बि खाई न सघंदीअं। तूं हुन ॼार वटि कॾहिं बि न हूंदीअं, पर पोइ बि मुंहिंजी मजबूर दिलि हर साल मूंखे हिन मुंद में ॼार वटि वठी ईंदी आहे। ऐं उन टार में तोखे ॻोल्हींदे पेरुनि जहिड़ा ॻोढ़ा ॻाड़े हलियो वेंदो आहियां। न तूं मिलंदी आहीं, न तुंहिंजो ॾसु पतो। भला मौलनि जो बि को पतो हूंदो आहे, पर छा कयां धीअड़ी, हिकु पीउ आहियां। पीउ जंहिंखां धीउ जी जुदाईअ जो धकु विसरे ई नथो। रांदीके जड़ी वणंदड़ धीउ, पताशे खां मिठी धीउ, तोखे कीअं विसारियां। हिन वक़्तु मुंहिंजो गुज़र उन घटीअ मां थियो आहे, जंहिंमें तूं बरसाति वसण खां पोइ भिनल वारीअ मां भूंगला ठाहे रांदि कंदी हुई। अॼु बि वारी मुंहिंजे अखियुनि वांगुरु भिनल आहे, पर को बि भूंगला ठाहिण वारो न आहे। मुंहिंजूं बादलनि वांगुरु आगमल अखियूं तोखे वारीअ जे कण कण में ॻोल्हे रहियूं आहिनि, पर तूं किथे बि ॻोल्ही नथी मिली। धीअड़ी ॿुधाए, हिन पुठे वाणे वारी मुंद में तोखे किथे ॻोल्हियां। मूंखां पल बि परे न थींदड़ मुंहिंजी ॿचिड़ी मूंखां एॾो परे थी वई आहे, जो अखियूं ॾिसण लाइ तरसी वियूं आहिनि। तोखे एॾो जल्दी जुदाई करणी हुई, पोइ मूंसां एॾो प्यारु छो थे कयई। छा पूरब जनम जो को बदिलो रहियल हो, जो एॾी वॾी सज़ा ॾेई वई आहे। तुंहिंजो गुॾियूं ॾिसी तुंहिंजी माउ तो लाइ नित रोज़ मरे जीए थी। तुंहिंजी ताज़ियत ते तुंहिंजी माउ जी ममता वसूल करे थी, पर उनजी तज़ियत केरु वसूल कंदो, जेका तुंहिंजे विछोड़े ते ख़ुदि मरी चुकी आहे। वक़्त खां अॻु में तुंहिंजे अचानक ओलाक मुंहिंजो त लोलाकी लोॾे छॾियो आहे। सुबुह जो निंड मां उथां थो त अखियूं अवल तोखे ॻोल्हीनि थियूं। ॾींहुं सॼो ॾंज में गुज़रे थो, राति जो सुम्हां थो त अखियूं तोखे सितारनि में ॻोल्हींदे आब हाड़ियो थी पवनि। रांदीकनि जा दुकान ॾिसी दिलि भरिजो थी पवे। मेवनि तां मनी खॼी वियो आहे। अंबनि जी मौसम में बसर बि नथी वणे। धीअड़ी तोखे थधा जूस वणंदा हुआ,
उन करे अॼु बि थधा जूस ॾिसी मुंहिंजे अखियुनि मां कोसा लुड़क किरी पवनि था ऐं शहर मां हथें खाली मोटां थो ऐं घर जी घिटीअ पंहिंजे हथनि वांगुरु खाली ॾिसी दिलि भरिजी अचे थी। मूंखे ॾिसी केर बि बाबा चई मुंहिंजी चोलीअ सां नथो चिंबड़े। जंहिंजी मुर्क पसी सारे ॾींहं जो ॾंज घटायां मूंखां अंगल करे केर बि ख़र्ची नथो घुरे। मुंहिंजे खीसे में अॼु बि उहे पथर जा ॿाटा ऐं बिलोर ईअं जो ईअं पिया आहिनि जिन सां तूं खेॾंदी हुई। ॿाटा ऐं बिलोर खीसे में छिणकनि था त मुंहिंजा लुड़क छणी पवनि था। तो सवाइ ज़िंदगी नाहे रही। मूं त तोखे ख़्वाब में बि विञाइण नथे चाहियो ऐं तूं हक़ीक़त में हली वई आहीं। तुंहिंजो विछोड़ो केॾो न वॾो हादिसो। मुंहिंजा बचा न्याणियूं ॿार न आहिनि हूंदियूं। न्याणियूं त ॿार हूंदियूं आहिनि, भले ॿुढड़ियूं थी वञनि पर पीअण लाइ ॿार ई हूंदियूं आहिनि। कंहिंजो कक वरण सहण वारियूं नाज़ुक ऐं नफ़ीस तो वांगुरु ॿार हूंदियूं आहिनि। न्याणियूं जॾहिं विछड़ंदियूं आहिनि तॾहिं समूरो संसार नुहा बणिजी पवंदो आहे। न्याणियूं ज़हमतूं न पर नेमतूं हूंदियूं आहिनि। न्याणियूं हूंदियूं आहिनि त घर में बरकत हूंदी आहे। न्याणियूं वेंदियूं आहिनि त भाग साण खणी वेंदियूं आहिनि। तूं बि मुंहिंजो भाग सभु साण खणी वई आहीं। तुंहिंजे विछोड़े खां पोइ सफ़ा सुञो थी वियो आहियां। मुंहिंजी धीअ औलाद खां सवाइ हिन दुनिया में रखियो ई छा आहे। औलाद आहे त सुञ में बि सराई आहे, औलाद नाहे त सॼो धन धूड़ बराबरि आहे। फ़िक़्त तुंहिंजो बदनसीब पीउ।